चमन चमन में छटिया मेहंदी हज़ारे मंज़र हिसाब कोने, निहार थोरो बहार रुगो मक्तल गाढ़ो गुलाब कोने। चयोसी जेको चपन ते आयो तरीअ ते पंहिंजी सिसी नचाए, सिरी लिकाइण गिची बचाइण, असां सो पढ़ियो निसाब कोने, असां सो पढ़ियो निसाब कोने। सभ खां पहिरीं आउं शुक्रगुज़ार आहियां यंग सोशल नेटवर्क जो, जिन मूं जहिड़े ग़रीब ऐं पोइते पहले इलाइक़े सां तालुक़ु रखंदड़ हिकिड़े नौजवान जी सालगिरह जो केक अचियो आहे। मूं वटि उहे लफ़्ज़ न आहिनि जेके उन्हनि दोस्तनि खे आउं अर्पियां सॼी टीम खे असांजे अब्दुर्रज़ाक़ खां वेंदे। आउं शुक्रगुज़ार आहियां मुंहिंजे तमामु प्यारे पहिरीं सिंध कल्चर फोरम जे अॻवान साईं सादिक लाखे जो बि, जेको छटे खां कई हिते। ऐं नाला वठंदुसि त थी सघे को मूंखां रहिजी वञे, उन जे लाइ आउं सभिनी दोस्तनि खे हथ बदिली उनजो शुक्रगुज़ार आहियां, जिन मुंहिंजे हिन सालगिरह जे प्रोग्राम में अची अजरकूं ॾिनियूं, केक खारायूं, जेके मोहबतूं ॾिनियूं, उन्हनि जे लाइ आउं सॼी ज़िंदगी तव्हांजो हीउ कर्ज़ ऐं तव्हांजो मोहबतूं लाइ नथो सघां। ऐं मुंहिंजो तहलिक़ सियासी तौर अवामी तहरीक ऐं मुंहिंजे अज़ीम रहबर क़ाइद मोहतरम रसूल बख्श पलीज जे नुक़्ते नज़र सां हलंदे ज़िंदगी गुज़री आहे। जीअं सादिक साहब ॻाल्हि कई त जीअं सुजाग ॿार खां जीअं असां अॻु पटीसीं, जीअं थोरी सियासी शऊर वधियो त असांखे उहे दोस्त मिलिया जिन असांखे अॼु उन्हनि चीच खां वठी जे बिलावल सां ॿुधायो अॼु हिन स्टेज ते पहुचायो आहे। उनजो सबबु हीअ आहे, हीअ जेके हेतिरा माण्हू गॾु थिया आहियो ज़ाती तौर ऐं चांडियो आहियां या वर में रहां थो, उते त ॿिया बि चांडिया ऐं केतिरा बि आहिनि, उन्हनि जा प्रोग्राम नथा थियनि। सबबु इहो आहे त सिंध जे ऐं हिन दुनिया जे अज़ीम मुफ़क्किर रसूल बख्श पलीज जे नज़रे ते हलंदे पंहिंजे सिंध वतन ऐं पंहिंजी धरती सां मोहबत करण जे लाइ हीअ मोहबत बि असांखे उनजे करे मिली आहे त असांजो जेकी मोहबत आहे उहा सिंध सां मोहबत आहे। उनजे लाइ आउं उन हर हिकु माण्हू जो शुक्रगुज़ार आहियां जंहिं मुंहिंजी जेके आहे हुई बर्थडे हुई, उहा 14 अगस्त ते हुई, जेके वर जे दोस्तनि तमामु सुठे नमूने मुंहिंजे अज़ीम क़ाइद ऐं रहबर जी मज़ार ते मल्हाई हुई। उन खां पोयां साईं वारनि चयो त तव्हां टाइम ॾियो, पर कल्ह मुंहिंजो हिकिड़ो कमु हो हैदराबाद, उन खे होॾां निकिरियुसि कोन। पर वरी अॼोके ॾींहं ते मुंहिंजे उन्हनि दोस्तनि जो शुक्रगुज़ार आहियां जेके अवामी तहरीक जे ज़िले जा अॻवान हुआ। अॼु उन्हनि जो इजलास हो, अॼु हिकिड़ो ठटे में बि मुंहिंजो केक कटियो वियो हो ऐं हीउ टियों जेको आहे मुंहिंजे घर में बि कटियो वियो हुयो। हीउ चोथों केक आहे जेके यंग सोशल नेटवर्क ऐं साकिरे जे साथियुनि कटियो आहे। उनजे लाइ आउं उन्हनि सभिनी जो शुक्रगुज़ार आहियां ऐं तव्हां सां हिन उमेद सां या वचन सां हीअ जेकी तव्हां मोहबत ॾिनी आहे, इहा रज़ाक चांदी खे मोहबत न आहे, इहा मोहबत आहे सिंध सां सचाई ऐं सिंध खे हिकिड़ो पंहिंजी माउ सम्झंदड़। उनजे करे तव्हां हीअ मूंखे मोहबत ॾिनी आहे ऐं उन तव्हांजे उमेदुनि ते तव्हां सां यकीन ऐं वचन कंदासीं त जीअं रसूल बख्श पली जो जीअं मैदान ते निकिरे थो, उन जेके सभ खां पहिरीं जेको कमु कयो हो तक़रीबन 40-50 साल पहिरीं, उन सिंध जी औरत जेका ग़ुलाम सम्झी वेंदी हुई, उनखे पंहिंजे घर मां कढी जॾहिं ॿाहिरि कढियो त उन वक़्तु हज़ारे तोहमतूं लॻियूं, हर शइ जी रुकावट थी। पर रसूल बख्श पली जो उन सभिनि खे हिकिड़े पासे छॾे करे जॾहिं अॻियां वधियो, जॾहिं हुन इल्म ऐं अदब जो जॾहिं कमु शुरू कयो त पोइ उन वक़्त जे हुक्मराननि उनखे 2 रस्ता ॾिना हुया। रसूल बख्श पली जा जेकॾहिं तूं अचीं थो त असीं तोखे इक़्तिदार ॾियण जे लाइ तयारु आहियूं। जेके माण्हू चवंदा आहिनि त रसूल बख्श पली जे हिकिड़ी सीट बि न कढी सघियो, उनखे इक़्तिदार न मिलियो। ऐं उन्हनि खे ॿुधाइणु चाहियां थो त उन वक़्तु रसूल बख्श पली जे लाइ 2 रस्ता हुया। हिकिड़ो इहो त उन वक़्त जे ज़ालिम ऐं जाबरनि सां झुकी करे उहो इक़्तिदार माणे हा, या उन वक़्तु उन्हनि ज़ालिमनि ऐं जाबरनि जिन पाकिस्तान ते ज़ोरी कब्ज़ो कयो हो ऐं या जेके पाकिस्तान खे नुक़सानु ॾींदड़ माण्हू हुया, उन्हनि सां मुक़ाबिलो करे जॾहिं उन सीट ते हले थो, उहो 11 साल पाकिस्तान जे वॾे में कोटपत लेफ्ट जे जेल में उहो जेल काटे थो। जॾहिं उहो हिकिड़े पासे इक़्तिदार हुजे, ॿिए पासे कुर्सी हुजे, हर सोबत ॾियणु। जेकॾहिं सिंध जे अंदरि तव्हां ॾिसंदा हूंदा जेके वॾा नाला हुया उन्हनि तहरीकुनि में, जेके मुख़्तलिफ़ सिंधियूं तहरीकूं रहियूं आहिनि, उन्हनि छा कयो, सिर्फ़ु थोरी गदारी करे उन जॾहिं पार्टी चेंज कई त उनजे लाइ इक़्तिदार जेका शइ कोन्हे का। पर साबित क़दम रहण सां जिन माण्हुनि वञी उहो इक़्तिदार वरितो, जेके माण्हू वञी उन्हनि जे अॻियां झुकिया, अॼु उहे मुर्दे जी हालत में आहिनि। पर रसूल बख्श पली जो ऐं रसूल बख्श पली जे फ़िक्र ते ॾिनल हलंदड़ माण्हू अॼु दुनिया जे अज़ीम दुनिया में
पाकिस्तान जा तमामु वॾा जेतोणीकि त हुकुमरान तबिको जेको रही चुको आहे उन्हनि जो तव्हांखे नालो न मिलंदो, पर दुनिया जे अंदरि तव्हांखे रसूल बख्श पलीज जो नालो सभिनि खां अॻु में मिलंदो। असीं बि उनजे फ़िक्र जा पैरोकार आहियूं। लाज़िमी आहे जॾहिं जन सोशल नेटवर्क वारनि दोस्तनि जॾहिं शुरूआती में जेको अमल कयो हूंदो त सभ खां पहिरीं उनजी रुकावट उनजा पंहिंजा माण्हू थिया हूंदा। हर क़दम हर अमल में जॾहिं तव्हां शुरू थींदा, ही मुजाहिद वारा दोस्त वेठल आहिनि, इन्हनि खे मूं चयो त जेकॾहिं नवां अवामी तहरीक में शामिलु थिया त हिननि नौजवान माण्हुनि खे इलाही जज़्बो हुयो, त मूं हिननि खे चयो त ईअं कमु न हलंदो। हर क़दम सोचे सम्झी जॾहिं अॻिते तव्हां कंदा तॾहिं तव्हांखे कामयाबी मिलंदी। ऐं जॾहिं तव्हां अवामी तहरीक जो सॾाईंदा उन खां पहिरीं सभ खां वधीक तव्हांजा घर जा माण्हू अची दुश्मन थींदा, तव्हां केॾांहुं पिया वञो। जॾहिं अवामी तहरीक जे प्लेटफॉर्म ऐं रसूल बख्श पलीज जे फ़िक्र ते तव्हां हलंदा त पोइ तव्हांखे साफ़ अॻियां लकीर नज़र ईंदी त केरु सिंध दुश्मन आहे, केरु सिंध वतन परस्त आहे, केरु गद्दार आहे। ऐं पोइ जॾहिं उन अमल ते तव्हां हलंदा त लाज़िमी आहे तव्हांखे उहे माण्हू हलणु कोन ॾींदा। जंहिं माण्हू जे ख़िलाफ़ु तव्हां वेही ॻाल्हाईंदा उहे त ताक़तवर आहिनि, उहे त इक़्तिदार में वेठल आहिनि। जेकॾहिं उनजी तव्हां मुखालफ़त कंदा त उहो जेको असांजो समाज आहे वॾेर को, उहो त उनजो ग़ुलाम आहे, उहो पहिरीं रुकावट तव्हांखे विझंदो। पर जेकॾहिं इल्मु ऐं अदब ऐं दुनिया जे इनकलाबनि खां सिखंदा ऐं जेकॾहिं पढ़ंदा उहा जॾहिं विख तव्हां शुरू कंदा पोइ तव्हांखे का बि दुनिया जी ताक़त रोके नथी सघे। जेकॾहिं हिकिड़े पासे तव्हांजे मथां गोली रखी वञे त तव्हां वतन सां मुहबत छॾियो, जेकॾहिं ॿिए पासे तव्हांखे चयो वञे तव्हांखे असीं इक़्तिदार था ॾियूं। मूंखे इहो यकीन आहे जेकॾहिं कंहिं दुनिया जे इनकलाब खे पढ़ियो हूंदो, जेकॾहिं कंहिं रसूल बख्श पलीज जे फ़िक्र ऐं नज़रे खे पढ़ियो हूंदो त उहो माण्हू गोली खाइण जे लाइ तयारु हूंदो, पर उहो कुर्सी जी तकलीफ़ ॾींदो जेकॾहिं सही नमूने कयूं त। असां तव्हांजे तवक़ सां सभिनी दोस्तनि मूंखे वॾियूं वॾियूं जमात जी जेके आहिनि दुआऊं पिया ॾिनियूं, उन वक़्तु मूंखे शर्मिंदगी पई थी। वरी सादिक उनखे करे वियो त हज़ारे साल जीअण खां बजाए कंहिं दुश्मन जे अॻियां झुकी हलण जे बजाए जेकॾहिं हिकिड़ो ॾींहुं बि मुड़ुसु माण्हू थी रहूं, पंहिंजे वतन, पंहिंजी क़ौम ऐं पंहिंजे धरती सां मुहबत कंदे मरी वञूं त उहो असांजे लाइ अज़ीम आहे। दुनिया जे अंदरि जेको इंसानु ॼमे थो उनजे ॼमण खां पोयां उनजी बाक़ी जिस्म कुझु बि न आहे। माण्हू मरनि था, उहे दफ़न थी था वञे, हज़ारे लखे किरोड़े माण्हू धरती ते आया पर मिटिजी विया। पर जेकॾहिं को नालो ॻाइजे थो त उन माण्हू जो किरदारु ॻाए थो, पंहिंजे माण्हू सां मुहबत ॻाइजे थी, पंहिंजे वतन ऐं धरती ऐं मज़लूम माण्हू सां। जेकॾहिं दुनिया जे अंदरि कम्यूनिज़म नज़र ईंदड़ कार्ल मार्क्स जंहिंखे असीं त सुञाणूं कोन था, न उहो असांजो मुस्लमान आहे न कीअं जे पाण वटि हिकिड़ा तज़ाद हूंदा आहिनि, उन माण्हू खे अॼु सॼी दुनिया चवे थी जेको उन माण्हू नज़रियो ॾिनो आहे उन नज़रे तहत उनखे असीं सलाम पेश कयूं था। उहे माण्हू जिन सां असांजो को बि तालुक़ु कोन्हे को बि कोन्हे, पर उनजे करे आहे त हू माण्हू पंहिंजे वतन ऐं पंहिंजे धरती ऐं दुनिया जे मज़लूम माण्हुनि जे लाइ हिकिड़ो जेको नुक़्ते नज़र ॾेई विया आहिनि, जेको नज़रियो ॾेई विया आहिनि, उहो अज़ीम आहे। अॼु रसूल बख्श पलीज जे फ़िक्र ऐं नज़रे तहत असीं उनजी वात ते हलूं था। ऐं चवंदो आहियां दोस्तनि खे जेको बि जिथे हुजे इहो वक़्त ते छॾियलु आहे त केरु सही आहे केरु ग़लति आहे। ऐं जेतिरे क़दुरु जेकॾहिं पाण सिंध ऐं पाकिस्तान में हिकिड़ा माण्हू अक्सर करे सुवाल कंदा आहिनि अवामी तरीक़नि कयो छा आहे, पर आऊं उन्हनि दोस्तनि खे ॿुधायां थो जेकॾहिं तव्हांखे के वॾियूं कामयाबियूं माणजनि, उन कामयाबी माणजनि खां पोइ वरी वञूं उन वतन फ़रोशन जी जेकॾहिं ग़ुलामी कजे, उन खां बहितर न आहे त जेकॾहिं माण्हू नाकाम थियण खां पोइ वरी जिदोजहद करे, वरी नाकाम थिए वरी जिदोजहद करे, ऐं उहे जिदोजहदुनि जा घस ऐं ॾस ॾेई जेकॾहिं सॼी दुनिया खे ऐं सॼी सिंध खे उहो ॿुधाए वञे त जेकॾहिं दुनिया जे अंदरि जेकॾहिं के माण्हू आहिनि जेके हारबाब हुआ वरी मायूस थी हिकिड़ा वेही रहिया, उन मायूसियुनि छॾे जेकॾहिं अॻिते वधा त उहे वॾी ॻाल्हि आहे। तव्हांखे आउं ॿुधाईंदो हलां पाकिस्तान जी तारीख़ में जॾहिं पाकिस्तान जे जनरल अयूब कब्ज़ो कयो हो तॾहिं उन जेके बि जनरल या जेके बि हुकुमरान ईंदा आहिनि उहे माण्हू पंहिंजा ख़रीद कंदा आहिनि। उहे माण्हू उन वञी रसूल बख्श पलीज सां मिलियो, चयईं त जीअं तूं चओ तीअं आउं करियां थो, तूं जेके मुंहिंजी मुखालफ़त न कर। ऐं उन वक़्तु अॼु बि उन जी जेकी डायरी लिखी पई आहे, जेकी उनजी म्यूज़ियम में डायरी पई आहे, उन माण्हू चयो त पाकिस्तान में उन वक़्तु वॾियूं वॾियूं शख़्सियतूं पाकिस्तान में वेठल हुयूं ऐं नाला कोन थो खणा, उन चयो त पाकिस्तान ऐं सिंध जे अंदरि तव्हां सभु माण्हू ख़रीद करे सघो था, फ़क़ति हिकिड़ो माण्हू आहे जंहिंखे तव्हां ख़रीद नथा करे सघो, उहो आहे रसूल बख्श पलीज। जेका वाधा ऐं ॾेखा वारी ॻाल्हि न आहे, इहा जनरल अयूब जी डायरी में अॼु बि मौजूदु आहे। जेके अहिड़ा किरदार माण्हू हुआ अॼु उहे क़ौमुनि ऐं वतन ऐं दुनिया जे माण्हुनि जे लाइ अज़ीम आहिनि। असीं बि उन फ़िक्र ते हलंदे तव्हांखे बि सॾु ॾियूं था ऐं यंग सोशल नेटवर्क खे बि सलाम करियां थो। ऐं पहिरीं बि हिकिड़े चकर हिते आयुसि, मूं साईं अब्दुर्रज़ाक़ खे चयो त मूंखे वॾो शौक़ु हुयो, तव्हां जेको हिते नौजवाननि खे जेको मुतहरिक करियो था, इहा हिकिड़ी वॾी ॻाल्हि आहे।
तव्हांजो हिकिड़ो मौक़ो पंहिंजो आहे, असांजो मौक़ो पंहिंजो आहे, मुख़्तलिफ़ जेके तंज़ीमूं आहिनि उनजो सभिनि जो पंहिंजो आहे, पर हिकिड़ो नौजवाननि खे हिन साकिरे जे शहर में कचे करे समाजी बुराइनि ऐं ॿियनि शयुनि ते जेको तव्हां अमल करियो था उनजे लाइ आउं तव्हांखे सलाम करियां थो। मुंहिंजी ख़्वाहिश हूंदी हुई तव्हां उहो सोशल नेटवर्क जे ऑफिस में वञा, पर गुज़िरियल साल मुंहिंजे ख़्याल में 5-6 महीना थिया मज़ार जी जॻह ते बर्थ हुते दोस्तनि वरी मूंखे साईं अब्दुल कारनि घुरायो हो, उन्हनि जा उहे कुर्ब ऐं वर्ड जिन अॼु असांखे इज़त ॾेई तव्हां असांखे सभिनि खे गॾु कयो आहे। मूं वटि उहे लफ़्ज़ न आहिनि जेके हिननि दोस्तनि ऐं हिननि प्यारनि खे आउं बख़्शियां, पर आउं ऐं उन्हनि सभिनी नौजवाननि जो बि शुक्रगुज़ार आहियां जेके मूंसां प्यार ऐं मुहबत कनि था, जेके मुंहिंजे सॾ ते जेके अजरकूं या गुल ऐं या जेके हिते के हली आया आहिनि उन्हनि जो बि शुक्रगुज़ार आहियां। आउं तव्हां सां वचन थो करियां त सिंध ऐं जॾहिं बि सिंध जो को ॾुखियो वक़्तु ईंदो अवामी तहरीक जे प्लेटफॉर्म ते असीं उन सॼी जिदोजहद में तव्हां सां गॾु हूंदासीं, जॾहिं बि सॾु कंदा असीं हलाईंदासीं। हिन जे उस्ताद बुखारी जी शायरी वांगुरु अचबो त जिगर शेर जो धारे अचबो, अचबो त जिगर शेर जो धारे अचबो, हर हाल में अंजाम खे पाड़े अचबो, जे जंग कंदो तंग त साड़े अचबो, जे हूंदो बयाबान त लताड़े अचबो, ए मंज़िल मक़सूद ही वाइदो आहे, जे अॻियां उभा आहियो त फाड़े अचबो, जीअं सिंध जीअं पलियो। सभिनी दोस्तनि जी महिरबानी।